रेल्वेचे अधिकृत व्यवसाय सुरू करपाविषयी मुख्यमंत्र्यांची दिल्ली केंद्रीय पर्यावरण मंत्र्याबरोबर बसका। अत्यंत घाट अधिसुचवणी CZMT 2011 विषयी चर्चा। ST आरक्षणाविषयी चर्चा झाली। केंद्रीय रानवटी जीव बोर्डान कळसा भंडुरा प्रकल्पान राना क्लिअरन्स फुडे धुकल्ले। क्लिअरन्स गृहीत धरून आमची निविदा प्रक्रिया सुरू, कर्नाटकाचो मुख्यमंत्री सांगता। 2022 ते 24 2 वर्षात कला संस्कृती खात्याचे 902 संस्थांक खासा स्ट्रीमीवरवी अनुदान। सगळ्यात चढ पिरोळा, सगळ्यात कमी दाबोळे बाणावले मतदारसंघांनी। जमीन बळकावपाच्या प्रकरणातले मुखेल सूत्रधार विक्रम शेट्टी आणि राजकुमार मैतीक 4 दिसांची कस्टडी। स्पेशल कोर्टान मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायदा सकयल दिली ईडीक कस्टडी। अल्पवयीन चलयेचे अपहरण करून बलात्कार केलो म्हणून मोपा पोलिसांनी SAGचो स्टाफ कल्पेश महालेक धरलो। गाडी जप्त, शाळेत ट्रेनर आशिल्ल्या कडेन इश्टागत, लोक मागता ॲक्शन। कोकण रेल्वे पोलिसांनी जप्त केली देवमाशाची ओकारी 5 किल 694 ग्राम वेल। वॉमिटाचे मोल 5 कोटी 60 लाख रुपया। केरळाच्या दोघांक अटक, रॅकेटाची चौकशी सुरू। आणि मुरगांव PDAची फायनल झोनांतल्यान 11 घरांचेर उंचायेच्या निर्बंधाक लागून डिमोलिशन कारवाय। हायकोर्टाच्या आदेशाप्रमाण ॲक्शन, लोकांची सरकाराच्या नावान शबय।